जो तव्हां हिन दावत ते आयो, ॿिए जमात सां मिलियो, हाल अहवाल ॾिनो ऐं वरितो, ऐं जॾहिं हाणे तव्हां वापसि पंहिंजे घरनि ते वञी रहिया आहियो त पंहिंजे दोस्तनि माइटनि ऐं ॿियनि उन्हनि खे जेके हिते अची न सघिया आहिनि, असां सभिनी जे तरफ़ां उन्हनि खे सलाम ऐं दुआ ॾींदा ऐं उन्हनि खे इहो ॿुधाईंदा त तव्हां ऐं सिलसिले कादरी सां वास्तो रखनि था, ऐं इहो ज़रूरी आहे सिलसिले कादरीअ वारनि लाइ त सांझे जे निमाज़ खां पोइ ऐं सुबुह जे निमाज़ जे वक़्तु 11 दफ़ा कुल अल्लाह शरीफ़ पढ़ी गौसल आज़म यानी पीरान पीर से सगीर रहमतुल्लाह अलैह खे न्याज़ पेश करे हमें फातिहा दी बरू क़िबले थी सिलसिले कादरी जो ज़िक्र ला इलाहा इल्लल्लाह का शुरू कर। उन तस्बीह जे पूरे करण खां पोइ इल्लल्लाह, तंहिंखां पोइ अल्लाह आख़िर में हूअ जी तस्बीह खे ख़तमु करे मुराक़बो कनि। मुराक़बो उनखे चइबो आहे त पंहिंजे क़ल्ब जी तरफ़ यानी दिलि जे तरफ़ मुतवजह थी दिलमी ख़्यालात ख़तमु करे इस्म ज़ात यानी अल्लाह जे आवाज़ खे पैदा करण जी कोशिशि करे। जीअं जीअं तव्हां कोशिशि कंदो बारी ताला तव्हां ते महिरबानी ऐं रहमत फरमाए इहो आवाज़ पैदा कंदो, और उन खां पोइ ॿिया मुनासिब लता ख़ुदि ब ख़ुदि आहिस्ते आहिस्ते खुलण ऐं तव्हां ते ज़ाहिर थियणु लॻंदा। इन ज़िक्र खां पोइ को बि दुनवी मक़सदु इन दुआ में पेश न कयो वेंदो आहे, छाकाणि हे ज़िक्र ऐं दुआ सिर्फ़ ज़ात इलाही जे रज़ामंदे और राज़ पे हासिल करण लाइ कयो वेंदो आहे। तव्हां हमेशह पाण खे हिदायत क़ुरानी मुताबिक़ सुनत मोहम्मदीअ ते हली पाण खे हिन दुनिया ऐं हुन दुनिया में सुरख़ुरू ऐं इज़त वारो पंहिंजे पाड़े वारनि सां हमेशह चङो हलो त जीअं हो बि तव्हां सां चङो हलनि, ऐं यादि इलाहीअ में रहण ऐं बिस्मिल्लाह करे कमु करण में हमेशह बरकत रहंदी आहे। असांजो दुआऊं तव्हांखे इहे आहिनि त बारी ताला तव्हांखे सालिह औलाद अता फरमाए, हर मर्द मुसीबत खां महफ़ूज़ रखे ऐं रिज़्क़ कुशादो करे ऐं तव्हांखे उन रस्ते ते हलाए जंहिं ते रोज़े वारे रहमतुल्लाह जे जमात खे हलणु खपे, यानी सुन्नत मोहम्मदीअ ते। ख़ुदा तव्हां में इत्तफ़ाक़ पैदा करे तव्हांजो मुख़ालिफ़तूं ऐं मुश्किल हल करे। अल्लाहुम्मा आमीन।